अस्सलामुअलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। कोई जिन कुफ्र कयो आहे उन ख़्याल में ही छा त उहे मूंखे छॾे मुंहिंजे ई बाने खे पंहिंजो वली बणाईंदा, यानी कारसाज़, दोस्त, भरजलो, हिमायती, मुश्किल कुशा, मददगार, सॾु ॿुधण ऐं वर्णाइण वारो ठाहींदा। पोइ छा खेनि हिन अज़ीम ज़ुल्म जी सज़ा न मिलंदी? बेशक असां अहिड़नि काफ़िरनि यानी मुनकरनि जी मेहमानीअ लाइ जहन्नम खे तैयार करे छॾियो आहे। ए पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम उन्हनि खे चयो त छा असां अव्हां खे उन्हनि जी ख़बर ॾियूं जिन जा अमल बेफ़ाइदा यानी बेसूद ऐं बर्बाद थी विया। उहे माण्हू जिन जी दुनिया में समूरी कोशिश या जाकोड़ सही राह खां भटकियल ऐं घणो परे रही ऐं उहो सम्झंदा रहिया त बेशक पाण चङा कम करे रहिया आहिनि। ही उहे आहिनि जिन पंहिंजे रब जी आयतुनि ऐं उन सां मुलाक़ाती थियण जो इनकार कयो या वेसा न कयो, तंहिं करे संदन सभु अमल चट ऐं ज़ाया थी विया ऐं उन्हनि लाइ क़यामत जे ॾींहुं उन्हनि अहिड़नि अमलनि जो असां को बि वज़न क़ाइमु न कंदासूं, यानी जिन बि अल्लाह ऐं संदसि रसूल जे हुक्मनि खे पुठियां उछलाए छॾियो ऐं हदूं ओरांगियूं बिदतूं करे अल्लाह जे बंदनि खे पंहिंजो हाजत रवा सम्झियो ऐं पंहिंजे पर में उन्हनि कमनि खे चङो सम्झी कयो, सो सभु बर्बाद ऐं बेसूद या बेफ़ाइदो थी वेंदो। इहो जहन्नम संदन बदिलो आहे, हिन करे जो उन्हनि हक़ न मञियो ऐं मुंहिंजनि आयतुनि ऐं मुंहिंजे रसूलनि खे मज़ाक सम्झाऊं। बेशक जिन ईमान आंदो ऐं चङा कम कया तिन जी मेहमानीअ लाइ जन्नत फिरदौस जा बाग आहिनि, जिन में उहे सदाईं रहंदा ऐं उतां निकिरण जी कॾहिं बि तमन्ना न कंदा ऐं न उनखे बदिलाइण चाहींदा। ए पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खेनि चयो त जेकॾहिं मुंहिंजे पालनहार जे सुखननि ॻाल्हियुनि ऐं कुदरती अजाइबनि खे लिखण लाइ समुंड मस थी पवे त मुंहिंजे पालनहार जे सुख न ख़तम थियण खां अॻु उहो खपी वेंदो। तोड़े खणी उन जी मदद लाइ अहिड़ो ॿियो समुंड बि आणियो त बि संदसि गुण ऐं ॻाल्हियूं ख़तम न थींदियूं। ए मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम चयो त बेशक आउं बि तव्हां जहिड़ो हिकु इंसान आहियां। मूं ॾांहुं वही कयो वञे थो त तव्हां जो हक़ीक़ी महबूद रुॻो हिकु अल्लाह ई आहे। पोइ जेको मुंहिंजे रब सां मिलण जी उम्मीद रखे थो तंहिंखे घुर्जे त चङा कम करे ऐं पंहिंजे परवरदिगार सां संदसि इबादत में कंहिंखे बि शरीक न करे।